पागल भइल बाड़ू। वो लड़का के विषय में कोई जानकारी बा? उस शमशान घाट में लड़का रहेला, ओकरा संगे एगो नीमन आदमी रखन, हाँकनी डाकनी मुर्दाखोर कुकुर बिलार नेउर खेकर उछुनर छुछुनर सब बड़े सन। कोनो वीआईपी जगह शादी तार सेट कर दी जा ना ना बनबागर के घर जेबू। अरे वो सनबर खातिर अरे वो सनबर खातिर तब तू अनेर करेलू। वो सनबर खातिर बोलो वो सनबर खातिर तब तू अनेर करेलू। वो सनबर छोड़ दो जेकरा की घर बदुआर नहीं उनका घर दुआर कुछ बाना ना। तू जानतर के महादेव हम त महारानी बने आ डोली पर से उतरे तो दौरा में लात पड़ी खुटर खुटर पलानी में डूब जाए। आ बिल्डिंग तबाव लड़का जे मत पूछो, एगो बरखा का पानी बहरी ना जाला सब सोख जाला। हाँ जी जे करा की घर वो दुआर नहीं बा, आ भांग छोड़े तो सरो आहार नहीं बा। तू जानता जे कोहबर होई ना आ पूरी रसिया में हाथ पड़ी त ये दुनिया में मत रहिया देवी। ना ना दू चार बेर ना भेटाई तो कहबू जे ले आई एगो गोलवे में से खा लेता। तोहरो के कोजेड़ी भंगेड़ी बना दी। जे करा की घर वो दुआर नहीं बा, अरे भांग छोड़े दोसरो या हार नहीं बा। अरे वैसन बर खाती बर खाती अरे वैसन बर खाती तप तू मान जा तरू। ना माने ए भाई ई कावना खापड़ा में जामल बिया रे नीमन बात कहते तो गुड़ेर कथा कथिया ना मन तो सुन ले एगो बात। दुल्हा बा तोहर पागो बोलमुआ तोर पागो हमने राम सैया जी तोहर पागो हमन पगला राजा पियत रात दिन गाजा। करम में तारा योगिया सोच लो कोरम में तारा योगिया लागल हो रहा हवा तोहरो पागो बलमुआ तोहरो पागो हमने मान जा तारू। पहले ई बताई रउआ कबो पिटाइल बनी कि ना? बताई पिटाइल बनी? ए भाई तो मारे के प्लान में बिया जी। हाँ खैर उजाहिदी रुआ हमार भाई है, लेकिन है देखी नु के यह को ब्यास बस सिवान जिला में घर सियारी मठिया थाना मुफस्सिल सिवान ब्लॉक सिवान जिला सिवान। कोई भारत में ऐसा माई का लाल नहीं हुआ जो मेरे ऊपर एक रोड़ी फेंक दे। रह गई कि आप मेरे भाई हैं तो आपका अधिकार है। माला परल बेकरा बहु बाटा वाला माला ना पड़ेला ना ना
ई घर के गरीब हो लेकिन जनता के धनिक हो तो तू ना मनबू ना निमन बात कहत रे कहत तार बियाह वीआईपी जगह करा दिसन बर्मा से विष्णु से इंद्र के देवता के राजा बड़े उनका से बियाह करबू अपने जाके कॉल हम कली है बताई तो साड़ी भाई हमनी के कल जाई तो सुन एगो बात भूतहर निमन लेकिन छूतहर ना निमन वो दुल्हावा के खानदान में पैबा कि तू ता बारू अभी नहीं नवेली अताहर बारवा बाट रूढ़ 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 बुझेली ना ना बुझेलू जरुमठ देखले बड़ू जेगा डाड़ पात पतई सब गिर गइल बा दुल्हवा में के जरिए रह गइल बा हई पेड़ देखो तारू खड़ा बा ई पेड़ के पर खड़ा बा के पर सोर पर ना ओकर बीचो में को मुसरा होला वही का दुल्हवा के सब झड़ गइल बा मुसरवे रोई अरे तू ता बाड़ू अभी नहीं नवेली आता हर बारा बा बाट रूढ़ अरे मलपट वो कर का पतबावे बारा बाबा मलपट वो कर का पतबा दुलावा बात बूढ़ मंजे तरु ना माने न मनबू तो सुनो उनका घर में जब तो एगो घटना घटी कि सच बात एगो बानी बतावत सबसे बाट गुड़ गुड़ अरे पहले तो उनका लइका होई अरे पहले तो एगो बबुआ होई है जेकरा हो सूर अरे पहले तो एगो लइका होई जेकरा हो सूर मंजा तारू रउआ का चाहतनी आई बा तुम एगो लइका होई हर काहे रही हो हेंगा ओकर मुंह रही कबू जी एक ने तक मो जा ना मन बुत तार करम में उहे लिखल बा ता लिखल बा तो होकबे कर अब जाके देवता लोग कल के बाबा कतनो शिकायत कनिए सब लड़की घबरात नहीं खे ना बाबा कहनी जे शिकायत कैलो हलो तो देवता लोग मने में सोचे था कि शिकायत शिकायत तो ओकर कहिए जेकरा में बड़ाई रहेला अरे वो तो शिकायत के कंपनी है राहुल बड़ाई का नाम मुँह से कहिया तब बाबा कहिए कर मतलब या हमार मौगी कहीं जन्म ले लेती काहे कि जब जब मर गई बड़ी देख है मुड़ी के माला बनौले बानी बुझात एगो मुड़ी अवरी बढ़े वाला बा हम परीक्षा ले भेष बदल के जा भांग के झोला दे तो हवा लीजिए बताए नहीं परसम लेके जाएंगे आए तोर बियाह त तना कदी चूड़ी लहठी रखल बड़ी हट हमर भांग के झोरा दे भांग के झोरा दो छिरकी उठा के टांग ले जय हो हथियार दो हमार अगर उहे पार्वती बन के आइल बड़ी तो हमरा के त चिन्ह है नु काहे कि भूतपूर्व हमार औरत है त मुकर भूतपूर्व पति है मेहरारू जन धर्म पत्नी हुई ना सती वो अपना पति के कोनो भेष में जान जाए अरे जोगिया के भेषवा में शिवा हो
लालवा करा आलोक निरंजन देवी आँख खोल कर देखो तो मैं कौन हूँ। तब पार्वती परन कहले जी आँख खोले जब शिव जी है तब आँख बने कहले कहले कहत रही जी इहो नतिया कौन बियाह कटवे लगा कहली जे भाले आदमी कन जेब कि ना 7 जना आई रहे वो लोग के 27 कहनी है तू 28 बड़ो तार 28 करे और 9 जना जे त नवा के पाट क दे आ 10वां तू आइल कि आजे तहार 10 का तर पड़ गए घोट तार फोड़ दे बाबा को लेकर मतलब कि हमरा से प्रेम करत देवी आँख खोल कर देखो तो मैं कौन हूँ देखो तो मैं कौन हूँ। तैयार बोझली अरे डमरुआ ये राम अरे परमति के ऊपर